ॐ नमो भगवते वासुदेवाय सान्द्रानन्दावबोधात्मकम् अनुपमितं कालदेशावधिभ्यां निर्मुक्तं नित्यमुक्तं निगमशतसहस्रेण निर्भास्यमानम् अस्पष्टं दृष्टमात्रे पुनः उरुपुरुषार्थात्मकं ब्रह्मतत्त्वं तत्तावद्भाति साक्षात् गुरुपवनपुरे हन्तभाग्यं जनानां नम्राणां सन्निधत्ते सततमपि पुरैसैरनभ्यर्थिदानभिः अर्थान् कामान् च विद्रसि परमानन्दसान्द्रां गतिं च इत्थं निशेषलभ्यो निरवधिकफलपारिजातो हरे त्वं क्षुद्रं तं चक्रवाणी द्रुममभिलषति व्यर्थम् अर्थिव्रजोऽयं सूर्यस्पर्धिकिरीटमूर्ततिलगत् प्रोद्भासि फालान्धरं कारुण्याकुलनेत्रमात्रखचिदोल्लासं सुनासापुडं गण्ड्योदन्मकराभकुण्डलयुगं कण्डोजरत्कौस्तुभं त्वद्रूपं वनमाल्यकारपडल श्रीवत्सदीप्रं भजे केयूराङ्गदकङ्कणोत्तममहारत्नाङ्गुलीयाङ्गीद श्रीमद्बाहुचतुष्कसङ्गदगदा शङ्खारिपङ्गेरुकां काञ्चित् काञ्चन काञ्चिलाञ्चितरसत्पीताम्बरालम्बिनीम् आलम्बे विमलाम्बुजद्युतिपदामोदिं तव आर्तिच्छिदम् पडन्तो नामानि प्रमदपरसिन्धौ निपतित स्मरन्तो रूपं ते वरदगदयन्तो गुणगदाका चरन्तो ये भक्ता त्वयि खलु रमन्ते परममुन् अहं धन्यान् मन्ये समधिगत सर्वाभिलषितान् निधूय क्लेशान् मे कुरु चरणयुग्मं धृतरसं भवक्षेत्रप्राप्तौ करमपि च ते पूजनविधौ भवन्मूर्त्यालोके नयनमददे पादतुलसी परिक्राणे क्राणं श्रवणमपि ते चारुचरिते दशकम् 57 प्रलम्बासुरवधम् रामः सगक्वाभिदिने कामद भगवन् गदो भवान् विभिन्नं सूनुभिरभिगोपानां धेनुभिरभिसंवृतो लसद्वेषः सन्दर्शयन् बलाय शौर्यं वृन्दावनश्रियं विमलां काण्डीरैः सगबाले भाण्डीरकमागमो वडं क्रीडन् तावत्तावगनिधनस्पृहयालुर्गोपमूर्तिरदायुलुः दैत्यप्रलम्बनाम प्रलम्बबाहुम्भवन्दमापेदे जानन्यप्यभिजान्यन्निबतेन समं निबन्धसौहार्दः वडनिगडे पडुपशुभ व्याबद्धं द्वन्द्वयुद्धमारब्धाः गोपान् विभज्य तन्वन् शङ्खं बलभद्रकं भवत्कमपि त्वद्बलभीरुं दैत्यं त्वद्बलगदमन्वमन्यदा भगवन् कल्पितवृजेत्र वहने समरे परयूदगं स्वदधीतदरं श्रीरामानादं मददः परिजादो भक्तदासदां प्रदयन् एवं बहुषु विभूमन् बालेषु वहत्सु वाक्यमानेषु रामविजितप्रलम्बो जगारतं दूरदो भवद्भीत्या त्वद्दूरं गमयन्तं तं दृष्ट्वा कालिनी विहितगरिमपरे दैत्यस्वरूपमागाद्यद्रूपात् सखि बालोऽपि चिकितोऽभूत् उच्चित्तया दैत्यधनो त्वन्मुखलोक्य दूरदादामः विगतवयो दृष्टमुष्ट्या दृशब्दुष्टं सपदि पिष्टमानेनं हत्वा दानववीरं प्राप्तं बलमालिलङ्घितप्रेम्णा तावन्मिलत्तोर्युभयोः शिरसि कृता पुष्पवृष्टिरमरगणैः आलम्बो भुवनानां प्रलम्बम् निधनमेवमाचरन् कालं विकाय सद्यो लोलम्बुरुजे हरे हरे क्लेशान् അല്ല ദശകം 58 കാട്ടുതീയിൽ നിന്ന് ഗോകുലങ്ങളെ രക്ഷിച്ച കഥയും ഋതുവർണ്ണനവും ത്വയി വികരണലോലെ ബാലജാലൈ പ്രലംബ പ്രഥമനസ വിലംബേദേന വസ്വൈരചാരാകാം തൃണക്കുതുക നിവിഷ്ടാ ദൂരദൂരം ചരന്ത്യഃ കിമപി വിപിനനൈമിഷാ കാര്യമീശാം ബഭൂവുഃ അനധിഗത നിദാഖ ക്രൗര്യ വൃന്ദാവനാന്താത് ബഹിരിതമുപഗ്യാതാ കാനനം ദേനവസ്താക तवब्धिकर्यविषण्णा ऊष्मलग्रीष्मतापप्रसरवृसरं दम्भ्यस्य कुलास्तम्भमापुः तदनु सकसकायै दूरमन्विष्य सौरे गलितसरणिमुञ्जारण्यसञ्जातखेदं पशुकुलमभिवीक्ष्य क्षिप्रमाणेतुमारात् त्वयि गदवदिः सर्वदोग्निर्जृम्भे सकलकरिदिदीप्ते घोरभाङ्गारभीमे शिखिनि विहितमार्गा अर्धदाग्धा इवार्ताः अककुभुवनबन्धो पाहि पाहीति सर्वे शरणमुपगतास्त्वं तापकर्तारमेघम् अलमलमदिभीत्या सर्वतो मीलयध्वं दृशमदि तव वाजा मीलिताक्षेषु तेषु क्वनुद्धवदहानोऽसौ कुत्र मुञ्जाडवीसा
സപതി ബഭൃതിരേക്തേ ഹന്ത ഭാണ്ഡീരദേശേ ജയ ജയ തപമായ കേയമീശേതി തേഷാം നുതിവിരുദിതഹാസോ ബന്ധനാനാവിലാസക പുനരഭി വിപിനാന്തേ പ്രാജരപ്പാടലാദി പ്രസവ നികരമാത്ര ഗ്രാഹ്യ കർമാനുഭയവേ त्वयि विमुखमिवोचैतापभारं वहन्तं तव भजन वदन्त पङ्गमुच्चोषयन्तं तव भुजवदुन्दुञ्जद्भूरिदा तेजप्रवाहं तव समयमनैषीयामुनेषु स्थलेषु तदनु जलदजाले त्वद्वपुस्तल्यदाभिः विकसदमलविद्युत्प्रीतवासो विलासैः सकलभुवनभाजां हर्षदां वर्षवेलां क्षितिधरकुकरेषु स्वैरवासी व्यनैषीः कुकरतलनिविष्टं त्वां गरिष्ठं गिरीन्द्रः शिखिकुलनवकयकाकुभि स्तोत्रकारी सुडकुडचकदम्बस्तोम पुष्पाञ्जलिं च प्रविदनदनुवेजे देवगोवर्धनोऽसौ अदशरदमुपेदां तां भवद्भक्तचेदो विमलसलिलभूरामानयन् काननेषु तृणममलवनान्ते चारु सञ्चारयन्गाः पवनपुरपदे त्वं देहि मे देहसौख्यं सर्वत्र गोविन्दनाम सङ्कीर्तनं गोविन्द गोविन्द